अगर आप भी चाहते हैं कि एसएस फिल्म्स मोतिहारी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। Presented by SS Films Motihari. म्यूजिक बाय सौरभ इस्माइल। मोतिहारी गईनी नाचे बड़ी घाटा लागल बा, घाटा लागल बा, घाटा लागल बा। मोतिहारी गईनी नाचे बड़ी घाटा लागल बा, बेतिया में गईनी नाचे बड़ी घाटा लागल बा। छोरा भोकले बा ओइसन सखी टाका लागल बा, लहंगा के भीतर सखी टाका लागल बा। इसके जब टूटल लइका समे धाका लागल बा, इसके जब टूटल लइका समे धाका लागल बा। टाका लागल बा रे सखी टाका लागल बा, छोरा भोकले बा ओइसन सखी टाका लागल बा, टाका लागल बा, टाका लागल बा। छोरा भोकले बा ओइसन सखी टाका लागल बा। चौक चौसीमा लहंगा के भीतर सखी टाका लागल बा। सौरभ डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी। छोरा भोकले बा ओइसन सखी टाका लागल बा। ढाका रक सब लया गइल रही बेतिया, गइल रही बेतिया, गइल रही बेतिया। दिले उतार मोतिहारी में नथिया, हारी में नथिया। रे चकिया के सरिया गइल रही बेतिया, दिले उतार मोतिहारी में नथिया। कबो सुता के कबो उठा के, कबो सुता के कबो उठा के, आगे से पीछे ले साटा लागल बा। छोरा खोदले बा ओइसन सखी टाका लागल बा, लहंगा में ये कविता सखी टाका लागल बा, टाका लागल बा, टाका लागल बा। छोरा भोकले बा ओइसन सखी टाका लागल बा। चौक चौसीमा वैशाली। लहंगा के भीतर सखी टाका लागल बा। सौरभ डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो। छोरा भोकले बा ओइसन सखी टाका लागल बा। कमर में दर्द देले अविनाश हो, सखी न तनको होता बारा दास हो, बारा दास हो। कमर में दर्द देले अविनाश हो, सखी न तनको होता बारा दास हो। रतन रतनेश सौर भये सवरेया, रतन रतनेश सौर भये सवरेया। पहिले बा काम जाली टाका लागल बा। छोरा भोकले बा नीचे सखी टाका लागल बा, लहंगा में ये कविता सखी टाका लागल बा। सौरभ डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली।